राम राम, राम राम। तो अंत भगवान री बात सुणाणी चाहूँ, ध्यान लगाए सुणजो, लाइक करजो और सब्सक्राइब करजो, घंटी आलो बटन दबाईजो। कोई भादरे रो महीनो आयो, अंत भगवान रो दिन आयो। अंत भगवान रो दिन है भादरवे री चौदस। 12 महीने एक ही आवे। पूनम तो भाई महीने महीने आवे, अंत 12 महीने एक दिन आया करे। भादरवे री सोमनी चौदस अंत भगवान हुए, अंत रो दिन हुए, कोई राखे जकी बे भाई कथा ही करे, बात ही करे, आपने हंस जावे जेड़ी है नी करे। यो कर इंद्री परियों ही अंत भगवान री, भाई बेटियों को, परियों को, कोई भी कह सको। यो कर अंत भगवान रे दिन अंत भगवान री बात करे। बात करे, भादरे सोमनी चौदस री बे इंद्री परियों ही जकी बे बात करे, बात करे, जिते कोई भील न भीलनी है, बे फिरता आया। के बाइयों थे भेळी होड़ी कोई करो, कोई नी करो, तो के मैं तो अंत भगवान री बात करूं, अंत भगवान मोने तू उठी, यो कर बे भील भीलनी है, दो ही हुणन। हुणते हुणते बोरी बाई बात पूरी हुई, पूछ्यो के बाइयों इणु कोई फल मिली, किकर मिली, कोई होवे थे? तो के बाई मैं तो अंत भगवान री 12 में एक दिन बात करो, अंत भगवान री कथा ही करो। इणु कर भाई मोरे अन्न हुए, धन हुए, पुत्र नहीं हुए, बिने पुत्र हुए, एन कोई थाको लंगो हुए तो बिने अन्न धन री कोई कमी नहीं है, अंत भगवान री बात की। का भाई भील भीलनी बे घिर जान कहे, ओ भी हरू कर देऊं। यो कान बा भील भीलनी दो अंत भगवान बात का कथा करनी हरू कर दी, एकाणो राखणो हरू कर दी। का बोर तो भाई अन्न धन री कोई कमी रही कोनी, घणो ही घणो होन ढूक गयो। पहला तो बोरे पहनने गाबा ही को होता नी, पछे बोरे तो अपनी बे राणियों जैसा गाबा पहन को। अबे भील भीलनी होरा होया जको बोरे कोई अन्न धन री कोई कमी नी रही। राजा रे घरे कमी हुए तो भील भीलनी के कमी हुए। अंत भगवान ने टूटन दे। यो का एक दिन कोई हो, राजा री राणी बाई धोबी कनु गाबा धोवाती, भील भीलनी बाई होरा होया जो बाई धोबी कनु गाबा धोवा ढूक गया। यो का भील धोबी हा जको भीलनी रे गाबा भेळा, राणी रे गाबा भेळा, राणी रा गाबा हा जको बदल गया। बदल गया, राणी दो गाबा धोन पाछा कोई पुगाया, कहे कि भाई, ए गाबा म्हारा तो है ही कोनी के, गाबा में मने फर्क लागे। तो कहे, अबे तो पाछो धोबी ने बुलाओ। तो भाई धोबी के दूजो तो गाबा के नहीं, हाँ कोनी, ये भीलनी आई, बिना गाबा ही धोया, थारा ही धोया, तो बदल गया। तो कहे, उन्हें भील ने बुलाओ। तो कहे, राणी जेड़ा गाबा भीलों कने कद होता? कोई बात ही कोनी के, राणी तो बढ़िया बढ़िया गाबा पहरे, एड़ा भील कद पहरता? तो कहते हैं भाई, कोई कियो के, कोई नी कियो, राणी रा गाबा, थारा गाबा एक जेड़ा कीकर होया? भील तो थोड़ा बड़ा भाई मोला पतला ही पहरे, राणी, राजा राणी रा गाबा तो आलीशान पहरे। यो कर तो थे कोई कियो, कोई नी कियो। तो के भाई इंद्री परियों बात करे अंत भगवान री, मैं हुणी, देखा देख मैं हरू कर दीनी बात, मन तो कहे के अंत भगवान टूटा। तो राजा री राणी कहे, ओ भाई कोई हुए मने को, यो कर राजा रे कंवर हो को। का उन राजा री उन भीलनी ने बुलाई के भाई थे कोई कियो जणो एड़ा एड़ा गाबा पहरो, आ धोबिया कनो गाबा तो कोई दाव जेड़ो धोवा नी सके। यो कर बण राणी भीलनी ने बुलाई, भीलनी हैंग बात बताई के भाई एड़ी एड़ी इंद्री परियां ही अंत भगवान री बात करे, मैं हुणी, पछे बण मने कह्यो, मैं भाई कर। का उन पासी बा, अरे राणी भीलनी ने बुला परी, राणी ही जकी बणी अंत भगवान रो व्रत हरू कर दी। हरू कियो, न का भाई, उन राजा रे एक कंवर होयो, कंवर होयो, न मोटो होयो, रमाते खेलते कियो, न का उने अंत भगवान को पोंतो पड़ गयो। उन पोंतो पड़ गयो, हमें कहे, काई कोनी, कंवर हो गयो, बोरे काई लेणो देणो कोनी। यो करते करते 12 महीना होयो, न का वो थाको, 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 कंवर हो जा। वो पालणिये में होए तो वो आई अपन अंत भगवान री गर्भ माता होया करे। बा माता है जकी बालक ने पालने में दे। देखी वो पालने में, पालनो खाली पड़्यो। हमें कोई करूं के बालक कुण लेगो, बालक कुण लेगो, थाको, थाको बूढ़ जावे, बालक ने बकरी जाई लेगो, ले। पाछी उन भीलनी ने पूछने की, पूछी के भाई होयो कोई के थारे अन्न धन री कोई कमी कोनी, मारे एक कंवर हो, भाई कोई गरज आई, लेगी, हमें करूं कोई। तो उन भीलनी कह्यो, भाई के तू के अंत भगवान रो व्रत पाछो कर, विधि विधान कर, राखणो हरू कर, तने भगवान भले बेटो दे, थारे मांग्यो फल मिली। पाछो यूं कर, उन भीलनी रे कहणो राणी ही पाछो व्रत हरू कियो। का बिने वो अगलो बेटो हो तो वो गिरट लान पाछो पालणे में नोख दियो, 9 महीनों भळे एक कंवर जलम दी। ए भगवान महाराज बाप जी, उण भील भीलणी ने टूटाड़ा हेंगो ने टूटजो, राजा रे राणी ने टूटाड़ा अंत भगवान हेंगो ने टूटजो।